आँखी का नहीं दिखत हे? खुशी के मारे नाचत हे। तोला पैसा मिल गे अउ खुशी के मारे नाचना हे, त वो रोड में जा, वो रोड में जाके स्कूल कर जा, वो स्कूल के जरूरत तरिया पार में जा। लेकिन बाबा, अति खुशी के मारे नाचा, सब कोतवाल आदमी खून डर मर दे। ले बाबा, तोला पैसा कौड़ी मिल गे ना, ते जा बाबा, ते घर के रास्ता लेके जा कथे सिया राम। मंत्री साहब कथे, ए महाराज, ए कोतवाल, राजा साहब के भैया, ए घर में पूजा पाठ होना चाहिए कहिके। चलो, पूजा पाठ के तैयारी करो कथे सिया राम। तब तो मंत्री रथे, महाराज रथे, कोतवाल रथे, सब झन बने जुल मिल के पूजा पाठ के तैयारी करत हे सिया राम। पूजा पाठ के कई प्रकार के सामग्री होथे भैया, हूम हे, धूप हे, अगरबत्ती, नारियल, ये सब चीज के तैयारी करत हे सिया राम। अउ तैयारी करे के बाद में महाराज रथे ते अपन ठाकुर देवता ला निकालथे, अउ ठाकुर देवता ला निकाले के बाद में पूजा करे के शुरू करथे सिया राम। ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ओम शांतिः शांतिः शांतिः। कोतवाल कथे, कते करा शांति कथे जी, कते करा शांति कथे, मोला कथे दे। इही नानचुन चोटी बइला भगवान हे, इही नानचुन चोटी बइला भगवान हे, इही नानचुन चोटी बइला। एकर ले बड़े बइला तो मैं पोरा तिहार के दिन ले रहेंव भैया, यह बड़े बइला हे। इही नानचुन चोटी बइला भगवान हे, इही नानचुन चोटी बइला भगवान हे, इही नानचुन चोटी बइला। महाराज कथे कोतवाल, अरे ला रे बाबू, ला रे बाबू, ला रे, ला रे, ला रे। कोतवाल, ते चोटी बइला कहत हस ना, तेमे राम हे। मानबे तो पथरा में राम हे, मानबे तो एक खंभा में राम हे, कण कण में राम हे भैया। तोला अइसे समझ नहीं हे कोतवाल, तोला विस्तार से समझात हंव कथे सिया राम। नाम के अक्षर चौगुनी की जय, पाँच मिला के दोगुनी की जय, आठ से भाग दे जाई, राम के नाम सिद्ध हो जाई। राम, भैया जेला राम ला जानना हे, जेला प्रभु श्री राम ला जानना हे, वहू मन ह करके देख सकथो। नाम के अक्षर चौगुन कर ले, जइसे कि कोई नाम ले ले, एक नाम हो गे बिजली, के अक्षर के? तीन अक्षर के, ओला चौगुना कर दे कथे। नाम के अक्षर चौगुना कर ले, बिजली तीन अक्षर के हो गे, ओला चौगुना कर दे, 4 तिया 12, पाँच मिला के दो गुनी की जाए, 12 5 17। अब दो गुना कर ले कथे, 17 दूनी 34। अब आठ से भाग दे जाही, राम के नाम सिद्ध हो जाही। आठ से भाग दे, 8 1 8, 8 दूनी 16, 8 तिया 24, 8 चौक 32। शेष का बचथे? दो। उही का हे बाबू? रा अउ मा। अइसे समझा। महाराज कथे, मंत्री साहब, ए पूजा पाठ तो हो गे, चलो आरती करे के तैयारी करो कथे सिया राम। आरती कुंज बिहारी राम, श्री गिरिधर कृष्ण मुरारी राम। अरे खल्लर खल्लर, अरे खल्लर खल्लर, अरे खल्लर खल्लर, अरे खल्लर रा कोतवाल। कइसे रे बाबू, मैं ह भगवान प्रसन्न होही कहिके ए शंख ल बजात हंव। कई झन महाराज मन घंटी ल बजाथे, त यह छेरी में बांधे के टेपरा ल बजात हे। एमे कोन प्रसन्न होथे बाबू? कोतवाल कथे, तें नी जानस महाराज, तें नी जानस। ए घंटी ल बजाथो, शंख ल बजाथो, त भगवान ह प्रसन्न होथे। अउ जब मैं छेरी में बांधे के टेपरा ल बजाथो ना, त बॉम्बे के हीरोइन श्रीदेवी प्रसन्न। वाह रे बोचकू कोतवाल, कपड़ा लत्ता म ठिकाना नहीं हे, अउ सपना देखत हे श्रीदेवी के। अ दाजी, कइसे नहीं देखबे? हाँ, कहत लगे गांव के कोतवाल भइया, अइसे कथे सियाराम। ओ, मोरो जीवन धन्य हो जही। अइसे कहि के आरती करे के शुरू करत हे सियाराम। आरती कुंज बिहारी राम, गिरिधर कृष्ण मुरारी राम। अरे रुको ना महाराज, अरे रुको ना महाराज, अरे कहाँ जाथे महाराज? अरे कनी रुको रे, कनी रुको। मोला पूजा करे बर नहीं बला रहे हो, मोला पूजा बर बला रहे हो, मैं जावत हों। अरे रुको ना महाराज, अरे कहाँ जाथे महाराज? बाप रे, काबा में धर ले। कहाँ जाबे? झिकत लेगहूँ, पूजा बाँचे हे। चल, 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 चल। पट, पट, पट। बाखा दे, बाखा दे, बाखा दे। महाराज कथे कोतवाल, मोला भूज घलो डरे, नहा घलो डरे, पूरा सत्यानाश कर देस रे। अइसे कथे सियाराम। चलो भइया, ए पूजा पाठ तो होगे, चलो खाना पुरसइया ला बलाओ कथे सियाराम। मंत्र से खाना पुरसइया ला बलाथे। ए खाना पुरसइया, ए दे, कोतवाल अउ महाराज खाना खाए बर बइठे। ए मन ला कई प्रकार के मेवा मिष्ठान सामग्री बने हे, ए मन ला पुरस दे कथे सियाराम। रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो। ए खाना पुरसइया मन मारे नाचत कूदत हो, महाराज बिहने के भूखे लांघना हे। चल पुरस, अइसे पुरसत हे सियाराम। अउ पुरसे के बाद में कोतवाल रथे ते उत्ता दुर्रा, ए, हफराहा नहीं तो। अभी संगत काकर करत हस? महाराज के। अउ महाराज के संगत करके कइसने करबे जी? इला कथे, संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, रस के भरना हे गंगा के तीर। भइया, महाराज के संगत करत हस, कहे जाथे, बिना लगाए भोग, जे नर भोजन करत नित, होत तास तन रोग, जन्म मिलत तही बाद। माने जे आदमी हा ए मानव तन ला पाके बिना भगवान के भोग लगाए खाना खाथे, वो आगू जनम में कौआ के रूप धारण करथे कथे। तोला कौआ बनना हे का? नहीं महाराज। त चल, पहिली भगवान भोग लगाबो, ओकर बाद खाना खाबो कथे सियाराम। तब तो कोतवाल रथे ते भगवान भोग लगात हों कहिके एक मुठा ल धर के ओकर तरफ, ए, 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 तोर का बुता रे? भगवान भोग लगाना हे, एकर मतलब दू बीजा ला धरती माता ला अर्पण करना हे। जय भगवान पाले अइसे कहिके। त ते एक मुठा धर के मोर तरवा में मड़ाबे, त मोर कहाँ ला कोई? कोई रहे तेलफिया चाटी, यही तेलहा चाटी, त मोर तो होगे धनिया मुआजी पूरा। कोतवाल कथे, महाराज, तोर भगवान ओ चोटी बइला हरे महाराज, अउ मोर भगवान तो आप हरो न महाराज। ओहो, भारी सुंदर बात करे बेटा, चल बइठ जा, बइठ जा, चल खाना खाबो कथे सियाराम। अइसे भगवान भोग लगाइन हे, अउ भगवान भोग लगाए के बाद में खाना खावत हे सियाराम। खाना खावत खावत बहुत देर हो जाथे। महाराज कथे, कोतवाल, ए खाना थोड़ी ज्यादा होगे भइया, एला एक तीर में रख, अउ मैं हाथ ला धो के एक तीर में बइठ जाथों कथे सियाराम। अइसने ढंग के दाई हो, ये ब्राह्मण भोजन के कथा ला बताए हों कथों सियाराम। अब भक्त चंद्रहास के कथा ला मति अनुसार बताए के प्रयास करत हों सियाराम। चंद्रहास केरलपति राजा के बेटा ए दाई हो, जेकर जनम मूल नक्षत्र में हो रथे। इही कारण से ओकर दाई ददा बचपन ले खतम हो जात रहिस सियाराम। चंद्रहास के पालन पोषण एक झन दासी रहे गरीबी, ते भीख मांग मांग के करत हे सिया राम। एक दिन के समय में दोनों झन भीख मांगत मांगत कुंतलपुर शहर में पहुंचत हे सिया राम। मोरे आँखी के तैं हा तारा बेटा, करबे रात दिन अंजोर राम, करबे। भिक्षा मिले दाई हो, भिक्षा मिले भैया हो, भिक्षा मिले दाई हो। मोरे आँखी के तैं हा तारा बेटा, करबे रात दिन अंजोर राम, करबे रात दिन अंजोर राम। भिक्षा मिले दाई हो, भिक्षा मिले भैया हो। सियान दाई कथे, बेटा चंद्रहास, अब मैं सियाना हो गेंव बेटा, ये दर बदर भटकई मोर से अब नहीं हो सकत हे बेटा, अब मैं रेंगे नहीं सकों रे। मैं सुने हों कि मंत्री साहब कई एक से गरीब मन ला दान दक्षिणा देथे। हम मंत्री बन बेटा, जाते भीख मांग के ले आबे, अउ मैं खदर छानी के घर हे, ये घर तन जावत हों कथे सिया राम। तब तो सियान दाई के बात ला सुन के चंद्रहास रथे ते भीख मांगत मांगत मंत्री के दरवाजा में पहुंचत हे सिया राम। मंत्री साहब, मैं तोर घर में भिक्षा मांगे बर आहूं मंत्री साहब, तोर से जैसे बनथे होइथे खाना, रुपया पैसा होइथे, रुपया पैसा देवा देते मंत्री साहब, मैं तोर घर में भिक्षा मांगे बर आहूं मंत्री साहब। चंद्रहास के बात ला सुन के मंत्री रथे ते जरमर जरमर तरमर तरमर, जरमर जरमर तरमर तरमर, जरमर जरमर तरमर तरमर। वाह रे गरीब लइका भिखमंगा, दर दर के ठोकर खाने वाला, ते मोर अंगना में आगेस रे, दान देवा दे, दक्षिणा देवा दे, रुपया देवा दे, पैसा देवा दे, या तो बाप दे, चल चल चल। रे कहाँ के भिखमंगा निकल। चंद्रहास कथे, मंत्री साहब, तोला दान दक्षिणा नहीं देना होतिस ते मत देते मंत्री साहब, लेकिन ते मोर जैसे के निकाले। मंत्री कथे, वाह रे भिखमंगा, तोला मार के निकाले, अच्छा मोर अंगना में बैठ के अउ तरह तरह के बात करत हे, काम के ना काम। चंद्रहास कथे, मंत्री साहब, कोई बात नहीं मंत्री साहब, एक तो मोर पर अभी ऐसे समय आहे कि दाना दाना के मोहताज। इही ला कथे, जीव बलि नहीं होत है, समय होत बलवान। अर्जुन के धर ला भूली लुटी, उही अर्जुन उही बाण, उही अर्जुन उही बाण। कोई बात नहीं मंत्री साहब, ये दे ब्राह्मण देवता के जूठा पतरी हे, एला मैं प्रसाद समझ के ग्रहण कर लेथों कथे सिया राम। ए तरफ मंत्री रथे ते अपन बेटी बिसिया ला बलाथे। ए बेटी बिसिया, आ तो नोनी, जल्दी आ बेटी, जल्दी आ। सिया हे रामा हे राधे हे श्यामा हे सिया रामा। सिया हे रामा हे राधे हे श्यामा हे सिया रामा। सिया हे रामा हे राधे हे श्यामा हे सिया रामा। सिया हे रामा हे राधे हे श्यामा हे सिया रामा। बिटिया, ए दे बेटी, ए हमर बेटी, ए ब्राह्मण देवता। अउ जल्लाद मन ला बला के घनघोर जंगल में ले जाहूं। अउ जल्लाद मन ला बला के घनघोर जंगल में ले जाहूं। अउ घनघोर जंगल में जाके गर्दन काट के निकलवा दूं। अइसे कहिके जल्लाद मन ला बलावत हे सिया राम। ओ।